सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। चरण जो मक़सदु पहिरियों पवण या इहो न आहे, चरण जो मक़सदु आहे आचरण। असांखे इहा आहे, असां अमल खे वठंदा, उनजे कर्मनि खे वठंदा, उनजी बुद्धि खे वठंदा, उन सां उनजे अमल ते हली करे पंहिंजी बुद्धि खे श्रेष्ठ कंदा। इन करे असां हिननि संतनि महात्माउनि खे जॾहिं बि ॾिसंदासीं, जेको चाउथ ते चुमंदा आहियूं या चाउथ ते मस्तक रखंदा आहियूं, यानी पंहिंजी बुद्धि खे सही रखंदा। उनजो मक़सदु जॾहिं जॾहिं असां ॾिसंदासीं हिननि संतनि महात्माउनि खे, हिकिड़ी ॾाढी सुठी कहाणी आहे। हिकिड़ो गुरुकुल हो। गुरुकुल में असां ॿार पढ़ंदा। हिकिड़ो ॿार हूंदो सफ़ा निपट, जेको कुझु समझ में न अचेसि। उनजे सभु जेतिरो चवंदो, गुरू जी हुजनि, शागिर्द हुजनि, जेके हुजनि स्टूडेंट, सभु खे निधि ॾा, भई तुंहिंजो दिमाग़ ई कोई कुझु कोन्हे, तूं अलाए छा आहे, कुझु तोखे सम्झ में ई न ईंदो आहे। इन करे पोइ गुरुकुल वारा बि कोई चवंदो काठियूं करे आहे, कोई चवंदो हे कमु करे आहे, कोई चवंदो ॿाहिरि हड़ मां हल, कोई ॿुहारी पाए आहे, सभु को भई पढ़ंदो त उहो ई कोन, जेको कॾहिं जेतिरो माना हरू भरू उन वीचारे खे सदाई कुझु न कुझु चवंदा ई रहंदा, सभु कंहिं कंहिं नाले सां। आख़िर सम्झाए सम्झाए जंहिं महिल सभई थका में कुझु न आयो, पोइ उनजो नालो रखियो विरदराज। सभई विरदराज छॾींदासीं। हाणे विरद संस्कृत में चइबो आहे गॾा खे, भई गॾा खे सम्झाए उहो बि कुझु सम्झे, पर गॾनि जो बादशाह आहे, गॾनि जो राजा आहे, विरदराज छॾींदासीं। असां हिनखे विरदराज नाले सां छॾींदा, भई गॾनि जो बादशाह आहे, कॾहिं कोई सम्झ में ईंदो ई न। पोइ रोज़ जी फिटकार, रोज़ जो लफ़्ज़, रोज़ कोई कुझु चवे, काॾे कुझु मोकिलिस, कोई गंद ॿुहारनिसि, कुझु करनिसि गुरुकुल में। आख़िर हे बि तंग थियो। आख़िर हिकिड़े ॾींहुं चयूंसि त सफ़ाई कर, हे बि उतां निकितो। रोज़ फिर तंग थो चए, इन ज़िंदगी खां मौत चङो, मां मरां जान छॾे, मूंखे छा कंदुमि ज़िंदगी खे। गुरुकुल जंगल में जॾहिं ऋषि मुनि रहंदा, हे जंगल हिकु पासे मुंहुं करे निकिरी पियो, न रस्ते जो पतो न शहर जो पतो, बसि जाॾे आयो मुंहुं, भई जंगल में जानवर खाए, काॾे भिटकां, कुझु थिए, बसि पंहिंजी ज़िंदगी खे ख़तमु करां। जीअं निकितो, हिनखे तक़रीबन हलंदे हलंदे शाम थी वई। ऐं जीअं शाम थी त कुदरती हे बि वियो, कोई हिकिड़ो ॻोठ हुयो, शहर हुयो, शहर जे ॿाहिरियों मंदर हो। हे बि थकी टुटी, मंदर ख़ाली पियो, उन वक़्तु कोई कोन हो शाम जो। हे बि वञी उते पहुतो। हिनखे एॾो त ॾुख हो, एॾो अफ़सोस हो, पंहिंजी ज़िंदगी खां एॾो तंग हो, जे भॻवान जी चौथ ते जीअं किरियो, जीअं आयो मथो रखे, जीअं मथो रखे त भॻवान खे ॾोरापा ॾियणु शुरू कयो, मां जान छॾाए ॾी, ज़िंदगी खां ईअं चङो, मां तुंहिंजे दर ते मरणु चाहियां थो, मूंखे कुझु बि न खपे। ऐं हिन पंहिंजो मथो चौकाट ते ज़ोर ज़ोर सां हणणु शुरू कयो। तव्हांजो जी रत वहणु शुरू थी वई, ऐं पंहिंजो पाण खे मारण जे लाइ हिन एतिरो कयो, तव्हांजो बेहोश थी करे चौका ते सुम्ही पियो। निंड अची वई, थकल उहो ई हुयो, रत बंदि थी ऐं हे हुते बेहोश सुम्हियो ई रहियो। तव्हांजो सुबुह थी वई, ॾींहुं निकितो, हिन जी अखि खुली। जीअं अखि खोलियईं, पोइ जेका कहाणी आहे जीतनि वारी, उते जिस्म में जेका चौकाट हुई मंदर जी, उन तां कीड़ो हुयो, कीड़ो मथे किरे मथे चढ़े पियो चौकाट ते। हे उते सुम्हियो ई पियो आहे, चुरकियो ई कोन। कीड़ो मथे चढ़े वरी किरे, मथे चढ़े वरी किरे, थोरो अञा अॻिते वञे वधी किरे, पोइ यको हले ई हले पियो। कई 40-50 दफ़ा थियो। जीअं चढ़े वरी मथे थी वरी किरे, तव्हांजो कंदे कंदे आख़िर में हे चढ़ी वियो कीड़ो मथे, चौकाट ते पहुची वियो। हे हुनखे यको तके पियो त सुम्हे पए, ऐं तकींदे तकींदे हिन जेको त मथो फटकायो, हिनजो दिमाग़ खुलियो। जेकॾहिं कीड़ो पंहिंजी कोशिशनि सां एतिरो मथे किरी किरी पहुची सघंदो आहे, त मां इन मालिक जे मंदर ते आयो आहियां, इन मूंखे चयो तूं वरी वरी कोशिशि कर, वरी तूं चढ़ी वेंदे, वरी वरी। ऐं हे उते उथियो, मंदर में अंदरि बि कोन वियो, वरी चौका ते मथो टेके करे वरी ॿाहिरि निकितो, वरी साॻियो रस्तो वठी करे वरी पंहिंजे गुरुकुल अची पहुतो। वरी हिन पढ़ाई शुरू कई, भई कीड़ो चढ़ी सघंदो आहे त मां छो न चढ़ी सघंदो आहे। ऐं हिन अची करे वरी पढ़ाई शुरू कई लगन सां। सभु जॻह में विरदराज कंदा, हिन जो लगन पढ़ाई सां एतिरो ॾिसी करे हिकदमि सभु कुझु सम्झणु लॻो। तव्हांजो हे एॾो वॾो स्कॉलर थियो, पढ़ी करे एॾो होशियारु थियो जो अॼु संस्कृत जेका बि आहे अकेली ज़बान आहे संस्कृत। दुनिया जूं जेतिरियूं बि लैंग्वेजिस, जेतिरियूं बि ॿोलियूं आहिनि, कंप्यूटर में जेतिरियूं बि लैंग्वेजिस ईंदियूं नी, सभिनी में कुझु न कुझु ग़लती हूंदी आहे, कॾहिं ग्रामर में, कॾहिं ॿोली में, कॾहिं कुझु। सिर्फ़ संस्कृत अकेली ॿोली आहे जंहिंखे जॾहिं संस्कृत में कंप्यूटर ते विझिबो आहे, उनमें 0.00001% बि कोई हिकिड़ी करेक्शन न ईंदी आहे, बिल्कुलु सही ईंदो, 100% करेक्शन सही। उनजो कारण इहो त संस्कृत जेका ग्रामर आहे उहा उन विरदराज लिखी, उन पाण ठाही ऐं हुन पंहिंजो नालो साॻियो विरदराज रखियो। संस्कृत जी ग्रामर जो जेको लेखक आहे, अॼु बि उन पंहिंजो नालो हज़ारे साल थिया, लेकिन विरदराज ढगनि जो बादशाह, विरद चइबो आहे ढगे खे संस्कृत में, ढगनि जो बादशाह। भई जेकॾहिं उन संसार खे मैसेज ॾियणु चाहियो, जेकॾहिं मां ढगनि जो बादशाह थी करे एतिरो वॾो थी सघां थो, तव्हां थोरी कोशिशि करो त किथे पहुचंदो, पंहिंजो पाण खे कॾहिं हिमत न हारियो, पर पंहिंजो पाण खे अॻिते वधायो।